उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। प्रदेश के वित्त मंत्री ओपी चौधरी ह किहिन कि राज्य म जीएसटी कर के चोरी के मामला म जांच के बाद करे जाही कार्यवाही। पीएससी भर्ती में सीबीआई जांच के विषय म घलो दीन हेवे जानकारी। प्रदेश के वित्त मंत्री ओपी चौधरी के कहना है कि जहां कहीं भी उद्यानिकी विभाग में जीएसटी चोरी के मामला शिकायत के बाद सामने आए हे, ओमे राज्य सरकार ह जांच के बाद उचित कार्रवाई करे बर तैयार हे। उहें, शिक्षा विभाग के कामकाज के बारे में वित्त मंत्री के कहना रिहिस हे कि यहां प्रतिनियुक्ति के जौन सिलसिला चले रिहिस हे, ओला बंद करके स्थायी नियुक्ति के सिलसिला शुरू करे जाही, जेकर से विद्यार्थी मन के पढ़ाई लिखाई प्रभावित न हो। वहीं पीएससी जांच के मामला में वित्त मंत्री के बयान रिहिस हे कि राज्य सरकार ह कैबिनेट के फैसला के तहत सीबीआई जांच के आदेश दे रिहिस हे। एखर बाद सीबीआई के अधिकारी मन यहां आके ये तथ्य से जुड़े सभी प्रकार के पहलू में जांच शुरू कर दे हवय और सीबीआई के जांच के बाद जो भी आरोपी के रूप में सामने आही, ओकर खिलाफ कानून के अनुसार कार्रवाई करे जाही। तीसर बार सरकार गठन के सवाल के बारे में ओपी चौधरी के कहना रिहिस हे कि केंद्र में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में तीसर घांव एनडीए भाजपा के नेतृत्व वाले सरकार बनना एकदम निश्चित हे। एखर बाद केंद्र और राज्य में डबल इंजन के सरकार ही यहां विकास के काम ला तेज गति से पूरा करही और मोदी के गारंटी ला भी पूरा करे के दिशा में तेज गति से कोशिश करे जाही। जो भी सरकारी सप्लाई हैं या जो भी विषय हैं, जहाँ भी जो भी क्षेत्र हैं, सभी जगह हम ईमानदार टैक्स पेयर को प्रोत्साहित करने का पूरा प्रयास कर रहे हैं और जीएसटी विभाग सभी चीज़ों का रिसर्च कर रहा है और जो बेस्ट पॉसिबल लोगों को, जहाँ पे जो स्कोप है, वो टैक्स सब पे करें, इसी से प्रदेश का विकास होगा, हम अपील भी करते हैं। निश्चित रूप से अगर ऐसा कोई विषय है तो उसकी जांच की जाएगी। और कांग्रेस के नेताओं ने कहीं कुछ नहीं छोड़ा। रेत में माफिया, कोयला में माफिया, शराब में माफिया, गोठान में माफिया, गोबर में माफिया, पीएससी में माफिया, हर जगह माफिया राज था। वही माफिया राज बीच बीच में कहीं कहीं उभर उभर कर सामने आता रहा। पीएससी में जैसा कि चुनाव के पहले भी हमने अपने संकल्प पत्र में मोदी की गारंटी के तहत वादा किया था छत्तीसगढ़ के युवा भाई बहनों को कि इस परीक्षा की सीबीआई जांच होगी और वो सीबीआई जांच के लिए हमारी सरकार बनते ही तत्काल निर्णय ले लिया गया और सीबीआई के जांच के लिए केंद्रीय स्तर पर भी वो नोटिफाई हो चुका है। आगे सीबीआई को जांच की प्रक्रिया को आगे बढ़ाना है और वो काम होगा। और जहां तक एसआई भर्ती की बात है, वो माननीय न्यायालय में के जैसे निर्देश होंगे, उसके अनुसार कार्रवाई। पंजीयन विभाग में हमने एक अलग टीम का गठन किया है, विजिलेंस टीम का, जिसमें बड़ी रजिस्ट्रियाँ जो होती हैं, उसमें कुछ गड़बड़ी ना हो, उस दृष्टिकोण से ये डेडिकेटेड वर्क करेगी और इसके लिए एक्सपर्ट टीम भी रहेगी, ताकि गड़बड़ियों को आने वाले समय में रोका जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के गोपालपुर गांव म नाबालिग लड़की के संग दुराचार के मामला म पंचायत सचिव गिरफ्तार करे गे हावे। लड़की के शिकायत के बाद होइस हावे ये कार्यवाही ह। देखा हमर खास रिपोर्ट। बलरामपुर जिला के राजपुर थाना क्षेत्र के अंतर्गत गोपालपुर गांव में एक पंचायत सचिव अपन घर में किराए में रहने वाली एक 13 साल के नाबालिग बच्ची के साथ में दुराचार की घटना ला अंजाम दे हे। इस संबंध में राजपुर थाना के पुलिस डहार ले पंचायत सचिव ला गिरफ्तार कर ले गे हे। पुलिस के अनुसार जानकारी मिले हे कि आरोपी अजय कुमार शांडिल गोपालपुर में रहत रहिस हे, जहां पंचायत सचिव के पद में ओह पदस्थ हे। उहें अपन घर में एक परिवार ला किराए से रहे के जगह दे रहिस हे। जब वो लड़की के माँ कहीं बाहर कुछ सामान खरीदे बर गे रहिस, वही बेरा में लड़की के अकेला होए के फायदा उठा के पंचायत सचिव ह ओला नीचे बुलाइस और ओला एक कमरा में बंद करके ओखर साथ दुराचार की घटना ला अंजाम दिस। ये घटना ला लड़की के छोटे भाई जब देख लिस तो घटना की जानकारी पुलिस ला दे गिस हे। आरोपी ने ग्राम पंचायत गोपालपुर में सचिव के पद पर कार्यरत है। उसके यहाँ एक फैमिली किराए पर रहती है और उसके पति बाहर नौकरी में है और उसके दो बच्चे हैं, एक लड़की है और एक लड़का है। लड़की की उम्र लगभग 13 साल है और लड़के का उम्र लगभग 10 साल है। और वो महिला जो उसके यहाँ किराए में रहती है, कल शाम के 5-6 बजे सब्जी मार्केट राजपुर आई हुई थी और राजपुर सब्जी मार्केट I हुई थी। उसी दरमियान उसका लड़का, जो कि 10 साल का है, फ़ोन करके बताया कि मम्मी, दीदी का किचन में उतार रखी है। और वो महिला घबरा गई और जब घर आके अपनी बच्ची को पूछी, बच्ची जो कि काफ़ी डरी हुई थी, और थोड़ा सा प्यार से पूछने पर बताई कि अजय शांडिल्य, जिनको ये चाचा बोलती है, वो इसको अपने किराएदार के किचन में ले गया था और इसका छोटा भाई, महिला का सबसे छोटा लड़का जो बाहर खेलने गया था और सूनेपन का फ़ायदा उठा के उसकी लड़की का अंडर गारमेंट्स उतारकर उसके साथ ज़बरदस्ती बलात्कार किया है, जिसकी सूचना वो आज थाने में लिखित रूप से दी है ना, जिसमें अपराध पंजीबद्ध किया गया है और आरोपी को गिरफ्तार करके न्यायिक रिमांड में आज जेल भेजा जा रहा है। पुलिस हर पूछताछ के आधार में आरोपी ला गिरफ्तार करके जेल भेज दे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बेमेतरा म अवैध रूप ले रेत अउ मुरुम के खोदाई के शिकायत मिले के बाद खनिज विभाग के अधिकारी मन करिन हावे कार्रवाई। छह ठन हाईवा गाड़ी जब्त करे गे हावे। बेमेतरा जिला के ग्रामीण क्षेत्र में लगातार मुरुम और रेत के अवैध उत्खनन के शिकायत मिले के बाद पुलिस और खनिज विभाग डहार ले कड़ा कार्रवाई करे गे हे। ए कड़ी में आज छह हाईवा गाड़ी ला जब्त करे गिस। ए गाड़ी मन में बिना रॉयल्टी के पर्ची के ही लगातार मुरम और रेत के परिवहन अवैध रूप से करे जात रहिस हे। शिकायत मिले के बाद खनिज इंस्पेक्टर राकेश वर्मा डहार ले कार्रवाई करे गे हे। जम्मो हाईवा गाड़ी ला सिटी कोतवाली बेमेतरा के सामने लाके खड़े कर दे गे हे। प्रक्रिया के पूरा जांच करे जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। रायपुर के आमा सिवनी इलाका म रहने वाला अमित साहू ह आज रायपुर प्रेस क्लब म बताइन कि उकर खरीदे जमीन ऊपर कब्जा के होवत हावे कोशिश। पुलिस म शिकायत के बाद भी कोनो प्रकार के कार्यवाही नइ होवत हावे। रायपुर के आमा सिवनी निवासी अमित साहू ह एक जमीन के खरीदी करे के बाद ओखर ऊपर दलजीव चावला डहार ले अवैध कब्जा के शिकायत करत आज प्रेस कॉन्फ्रेंस करिन। प्रेस कॉन्फ्रेंस म अमित साहू ह बतइन कि जब से वो जमीन ल खरीदे हे, ओकर बाद से ही दलजीव चावला और ओखर साथी मन लगातार दबाव बना के ओखर जमीन ऊपर अवैध कब्जा करे के प्रयास करत हें। इस संबंध में पुलिस में लगातार शिकायत दर्ज करे के बाद भी अभी तक के कोई कार्रवाई नहीं होए हे। एखर से अमित साहू अपन परेशानी ला आज मीडिया के सामने बताइन हे। मैंने पंडरी में ज़मीन खरीदा, उस ज़मीन पे दलजीत चावला जो है, मुझे लगातार, जब से मैंने रजिस्ट्री कराया हूँ, मुझे परेशान करते आ रहा है, मेरे ज़मीन पे कब्जा करने की कोशिश कर रहे हैं। हमने सारे शिकायत किए हैं, सारे केस लड़े हैं, सब जो लीगल हो सकता था हमने वो सारे काम किए हैं। उसके बाद बोलता है कि मैं ये कोई भी चीज़ों को नहीं मानता, मैं कब्जा करूँगा, मतलब करूँगा। इसने पैसे की डिमांड किया, हमने वो नहीं दिया, वो बोला मैं तुम लोग को देख लूँगा करके। थाने में इसके खिलाफ हमने लिखित में पूरा शिकायत किए हुए हैं, ये ऐसा ऐसा कर रहा है करके। थाने खुद में खुद पूरा पेपर देख के बोले आपके पेपर पूरे सही हैं करके। हाँ, सुनवाई नहीं हुई। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के रघुनाथ नगर वन परिक्षेत्र म ग्रामीण मन तेंदूपत्ता खरीदी म गड़बड़ी के करिन हावे शिकायत। फड़ मुंशी अउ समिति प्रबंधक के खिलाफ जांच के करिन हावे मांग। बलरामपुर जिला के रघुनाथ नगर वन परिक्षेत्र के अंतर्गत हरिगवां के ग्रामीण मन तेंदूपत्ता खरीदी के मामला में शिकायत के खिलाफ कार्रवाई के मांग करिन हे। ग्रामीण मन के आरोप हे कि समिति के फड़ मुंशी अउ प्रबंधक डहार ले तेंदूपत्ता खरीदी के नाम में बिचौलिया मन ला फायदा पहुंचाए के प्रयास करे जात हे, जेकर से ओमन ला तेंदूपत्ता के पूरा कीमत नइ मिलत हे। आज तेंदूपत्ता खरीदी के स्थल में ग्रामीण मन पहुंच के एक समूह में जम के नारेबाजी करिन अउ वन विभाग से जांच के साथ कार्रवाई के भी मांग करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कवर्धा म आज दोपहर के बाद होइस तेज बारिश, लोगन मन ला गर्मी ले मिलिस हावे राहत। राज्य के दूसर जगह म घलो होवत हावे बरसात। देखा हमर खास रिपोर्ट। कवर्धा में आज दोपहर बाद से लगातार तेज बारिश होवत हे। मौसम विभाग के कहना हे कि बंगाल की खाड़ी डहार ले आए नमी के कारण प्रदेश के कुछ भाग में कल अउ परन दिन भी बारिश होए के संभावना हे। बता दन कि अभी गर्मी के दिन में लगातार हफ्ता के बीच में कोनो न कोनो स्थान में बारिश होए के समाचार मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। त ये रिहिस हमर आज के प्रस्तुति। काली फेर नवा नवा समाचार लेके आप सब संग भेंट करबो। तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। YouTube news channel अब सब्बो के आही बारी, मोबाइल म खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue Kotkar, बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।